बना देते हैं। हेलो दोस्त, आज हमने के ऑर्केस्ट्रा गाना मतलब रिकॉर्ड भइल है, बहुत भी अच्छा ठीक गाना बा। आप सब एक सुनी जा, बहुत जल्दी ही रिकॉर्ड रिलीज होके वाला बा। गीतकार राजकुमार राही, बड़ भाई तेज नारायण, जो उनकी शुरू से ही सपोर्टर बाड़े, हमार सब कुछ भी बाड़े। संगीतकार अमित दुलारा जी, कि गुरु जी बानी, हमने एक से सीखत नहीं जा, गावत नहीं जा, सब उनकर मर्जी रही, सब होई। गाना बहुत अच्छा ही बा। और बजाई ना, एक मिनट तो हो गइल बा, तने सुन ले, बन जा। छोड़ न मरी ले ला 2000 लागता